थ्व रेडियो नेपाल खः। नेपाल भाषा समाचार लसकुस, जि रुबी श्रेष्ठ। मंसिर 4 गते पूवंगु प्रतिनिधि सभा व प्रदेश सभा निर्वाचन कथं प्रतिनिधि सभा प्रत्यक्ष दोलखा, बाजुरा, स्याङ्जा यानाः आः स्वंगू थासय् जक लिपांगु लिच्वः वये ल्यं दनि। दोलखाया 10 गु मतदान केन्द्रय् म्हिगः शान्ति नक्सां पूवंगु मुख्य निर्वाचन अधिकृत दिल्ली रत्न श्रेष्ठं धयादीगु दु। दोलखा प्रतिनिधि सभा सदस्यसं सत्ता गठबन्धनया उम्मेदवारं न्ह्यलाकूगु दुसा आः तक 4494 गु मतगणना जूबलय् सत्ता गठबन्धनया थासं नेकपा माओवादी केन्द्रया उम्मेदवार गंगा कार्कीं 2910 गु भोट हयादीगु दुसा वय्कःया लिक्कया धेंधें बलामि एमालेया बालकृष्ण शिवाकोटीं 2183 गु भोट हयादीगु दु। मुख्य निर्वाचन अधिकृत दिल्ली रत्न श्रेष्ठया कथं दोलखाया प्रदेश सभा 1य् 3966 गु मतगणना जूबलय् सत्ता गठबन्धन थासं उम्मेदवार नेपाली कंग्रेसया कुन्दन राज काफ्लें 2183 गु भोट व एमालेया नरबहादुर श्रेष्ठं 127 गु भोट हयादीगु खः। प्रदेश सभा 2 सं 4453 गु मतगणना जूबलय् एमालेया भरत केसीं 2185 गु व कंग्रेसया बर्मा लामां 108 गु भोट हःबलय् कंग्रेसया बर्मा लामां 18555 गु मत हयादीगु दुसा दोलखाया 10 गु मतदान केन्द्रय् बिहिबार हानं मतदान जूगु खः। ल्यं दुगु थासय् थ्व हे मंसिर 4 गते मतदान जूगु खः। बाजुरा प्रतिनिधि सभाया आः तकया लिच्वः कथं गठबन्धन थासं नेपाली कंग्रेसया उम्मेदवार बद्री प्रसाद पाण्डें थःगु अग्रता ल्यंका हे तःगु दुसा मुख्य निर्वाचन अधिकृतया कार्यालय बाजुरां सुथय् 7:30 ई तक याःगु जानकारी कथं पाण्डें 5390 गु भोट हयाः न्ह्यःने लानाच्वंगु व न्ह्यःने लानाच्वंगु दुसा वय्कःयात नेकपा एमालेया उम्मेदवार कर्ण बहादुर थापां 4130 गु भोट नापं ल्यूल्यू वनाच्वंगु दु। अथे यानाः प्रदेश सभा निर्वाचन क्षेत्र नम्बर क थासं एकीकृत समाजवादीया उम्मेदवार नरेश कुमार शाही 264 गु भोट नापं न्ह्यःने लाःगु दुसा वय्कःया लिक्कया धेंधें बलामि एमालेया बलदेव रेग्मी 1125 गु भोट हयादीगु दुसा नेकपा माओवादी केन्द्रया उम्मेदवार कर्णबहादुर विकं 253 गु भोट हयादीगु दु। प्रदेश निर्वाचन क्षेत्र खसं धाःसा नेकपा एमालेया उम्मेदवार लालबहादुर थापां 1355 गु मत नापं न्ह्यःने लानाच्वंगु दु। वय्कःयात नेपाली कंग्रेसया उम्मेदवार पद्मबहादुर शाहीं 1200 मत नापं ल्यूने ल्यूने वनाच्वंगु दु। अथे यानाः स्याङ्जा क्षेत्र नम्बर 2 प्रतिनिधि सभा सदस्य निर्वाचनया न्ह्यानाच्वंगु मतगणना कथं नेपाली कंग्रेस धनराज गुरुङं 16902 गु भोट हयादीगु दुसा नेकपा एमालेया पद्मा अर्यालं 3502 गु भोट हयादीगु दु। उकथं हे राष्ट्रिय स्वतन्त्रया टेकराज गुरुङं 5162 गु भोट हयादीगु दु। स्याङ्जाया हे प्रदेश सभा सदस्यपाखें स्याङ्जा 2 सं कांग्रेसया भोजराज अर्याल त्याकादीगु दु। 15162 गु भोट हयाः वय्कः न्ह्यःने लाःगु खःसा वय्कःया धेंधें बलामि एमालेया मोहन रेग्मीं 12431 गु भोट हयादीगु खः। अथे यानाः प्रतिनिधि सभाया आः तक कुतः वंगु भोट 1 अरब 3 करोड 79 लाख 358 गु भोट मध्ये नेपाल कम्युनिस्ट पार्टी एकीकृत मार्क्सवादीं 79,72,185 गु भोट काःगु दुसा नेपाली कांग्रेसयागु 2643,216 गु भोट कुतः वंगु दु। अथे यानाः एकल चिन्ह गोलाकार भित्र हँस्या हथौडा नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी केन्द्र नेपाल समाजवादी पार्टीयागु 11,61,173 गु भोट कुतः वंगु दुसा राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टीयात 11,19,000 गु, थुकियात नं छकः न्यनादिसँ। राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टीयात 11,19,416 गु भोट कुतः वंगु दु। उकथं राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टीयात 5,85,500 287गू भोट कुतुवंगु दुसा जनता समाजवादी पार्टी नेपाल 4,20,948गू, उकथं हे जनमत पार्टी 3,94,344गू, नेपाल कम्युनिस्ट पार्टी एकीकृत समाजवादी 2,94,014 नागरिक उन्मुक्ति पार्टी 2,71,657गू, लोकतान्त्रिक समाजवादी पार्टी नेपालयात 1,67,278गू भोट कुतुवंगु खः। सुनसरी क्षेत्र नम्बर 4 स प्रतिनिधि सभा सदस्यस नेपाली कांग्रेसया उम्मेद्वार ज्ञानेन्द्र बहादुर कार्की त्याःगु दु। म्हिगः पूवंगु मतगणनाय् संचार तथा सूचना प्रविधि मन्त्री व नेपाली कांग्रेसया उम्मेद्वार कार्कीं 30,483गू भोट हयाः त्याकादीगु खःसा वय्कःया लिक्कया धेंधेंबल्लामि नेकपा एमालेया जगदीश प्रसाद कुसियेतं 30,371गू भोट हयादीगु निर्वाचन आयोगं धाःगु खः। म्हिगःया मुख्य निर्वाचन अधिकृतया कार्यालय सुनसरीं ग्वसाः ग्वःगु प्रमाणपत्र इनेगु ज्याझ्वःसं प्रतिनिधि सभा सदस्यसं निर्वाचित जुयादीम्ह मन्त्री कार्कीं जनमतया भावना कथं न्ह्यज्याःगु बचं बियादीगु दु। प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवा नापं जनमत पार्टीया नायः डाक्टर सीके राउतं नापलानादीगु दु। प्रधानमन्त्री निवास बालुवाटारय् म्हिगः जूगु नापलाये ज्या वइगु दिनय् जुइ फइगु थःथःया सहकार्यया विषयसं खँल्हाबल्हा जूगु प्रधानमन्त्री देउवाया सचिवालयं धाःगु दु। थ्वया न्ह्यः नेपाली कांग्रेसया नेता विमलेन्द्र निधि व डाक्टर राउत दथुइ नापलाये ज्या जूगु खः। थ्व मंसिर 4 गते पूवंगु प्रतिनिधि सभा व प्रदेश सभाया निर्वाचनय् तराई मधेसया न्हूगु शक्तिया कथं पलिस्था जूम्ह जनमत पार्टी सत्तारूढ गठबन्धन नापं सहकार्य यायेगु विषयसं नापलाये ज्या जूगु धाःगु दु। सरकार व नेत्रविक्रम श्यान नेतृत्वया नेपाल कम्युनिस्ट पार्टी दथुइ थ्वया न्ह्यः जूगु सहमति कार्यान्वयन यायेगु विषयसं म्हिगः खँल्हाबल्हा जूगु दु। गृह मन्त्रालयय् जूगु वार्ताय् नेकपा नापं स्वापू दुगु मुद्दा याकनं क्वचाय्केत आःतक जूगु प्रगति विषयसं खँल्हाबल्हा जूगु मन्त्रालयं धाःगु दु। वार्ताय् सरकारया थासं गृहमन्त्री बालकृष्ण खाँडं नेकपाया नेतापिं नापं जूगु सहमतिया लिधंसाय् सरकारं यानागु क्वःछिना छ्यलाबुला यायेत सरकार प्रतिबद्ध जुयागु धयादीगु खःसा नेकपा प्रवक्ता खड्ग बहादुर विश्वकर्मां क्वःछिना छ्यलाबुला व वइगु दिनय् थथें छ्यलाबुला याये फइगु अवस्था विषयसं न्ह्यसः तयादीगु खः। खँल्हाबल्हाय् सरकारया थासं गृहमन्त्री खाँड, निवर्तमान कानून न्याय तथा संसदीय व्यवस्था मन्त्री गोविन्द प्रसाद शर्मा, महान्यायाधिवक्ता खम्बा बहादुर खाती, गृह सचिव विनोद प्रकाश सिंहपिन्सं ब्वति कयादीगु खःसा नेकपाया थासं प्रवक्ता विश्वकर्मां ब्वति कयादीगु खः। प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां नेपाल कला संस्कृतिया हिसाबं धनी जूगु व समृद्ध देय् जूगु धयादीगु दु। नेपाल ललित कला प्रज्ञा प्रतिष्ठानया 13 कःगु प्रज्ञा भवनया म्हिगः उलेज्या यानादिसें प्रधानमन्त्री देउवां नेपाःया प्राचीन वस्तु, मूर्तिकला, चित्रकला व संगीत व नाट्य स्वदेशय् जक मजुसें विदेशय् नं उतिग्यंक हे लोकंह्वाःगु धयादीगु खः। प्रधानमन्त्री देउवां कला, संस्कृति व सम्पदाया संरक्षणं हे आःयागु पुस्तां जक मजुसें वइगु पुस्तां नं फाइदा व लबा काये फइगु जूगुलिं विशेष ध्यान बीत इनाप यानादिल। उगु लसताय् प्रधानमन्त्री देउवां कलाकार अरनिकोया 17गू फिट तःजाःगु मूर्ति दय्केत मालीगु बजेट सरकारं व्यवस्था यायेगु बचं बियादिल। उगु ज्याझ्वःसं प्रज्ञा प्रतिष्ठानया कुलपति कान्छा कुमार कर्माचार्यं पुलांगु कलाकृतिया संरक्षण यासें न्हूगु कला सिर्जना यायेत प्रतिष्ठान जुयाच्वनागु धयादिल। डाक्टर सत्यमोहन जोशीं नेपाल भाषा साहित्य सिरपाः थुगुसी भाषा थुवाः फणीन्द्र रत्न बज्राचार्ययात लःल्हाइगु क्वःछिगु दु। स्वर्गीय डाक्टर सत्यमोहन जोशीया लुमन्ति दँय्‌दसं थ्व सिरपाः छम्ह भाषा साहित्य विधाया न्ह्यलुवायात नेपाल भाषा मंकाः खलः यलया पलिस्था दिं खुन्हु बियाच्वंगु दु। थ्व सिरपाः नेपाल संवत् 1143 थिल्लागा त्रयोदशी मंसिर 20 गते मंगलबार खुन्हु राष्ट्रपति भवनय् सम्माननीय राष्ट्रपतिज्यूं सिरपाः लःल्हाइगु ग्वसाः दु। साहित्यकार फणीन्द्र रत्न बज्राचार्ययात 51 दँ ध्यबा दोसलाः दसिपौपाखें लःल्हाइगु ग्वसाः दु। शहरी विकास मन्त्री व नेकपा एकीकृत समाजवादीया नेता मेचमणि चौधरीं सत्ता गठबन्धन याः हे नेतृत्वसं न्हूगु सरकार दयेकीगु धयादीगु दु। वय्कलं आः दयेकीगु सरकारया नेतृत्व कंग्रेसं याइगु धयादिल। सरकार निर्माण यायेगु विषयसं खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। न्यागू दलीय गठबन्धन याः हे सरकार जुइ, सरकारया नेतृत्व मन्त्रीपिं नं सहलहसं क्वचायेकीगु वय्कलं धयादिल। वय्कलं आः 5 दँ तक थ्व हे गठबन्धनया सरकार दयेकीगुलिइ बः बियादिल। आः गठबन्धनया हे नेतृत्वसं सरकार दयेकीगुलिं मेगु गठबन्धन मदयेकीगु दाबी यानादीगु दु। मन्त्री चौधरीं कंग्रेस सरकारया नेतृत्व हे जुइगु धयादिल। नेपाली कंग्रेसया नेता व काठमाडौं निर्वाचन क्षेत्र नम्बर 1 स निर्वाचित प्रतिनिधि सभा सदस्य प्रकाशमान सिंह मेलम्ची खानेपानी आयोजनाया कर्मचारी व मेगु हाथ्या न्हंकेगु निंतिं सरकारया ध्यान क्वचायेकेगु धयादीगु दु। मेलम्ची खानेपानी आयोजनासं थप नं काये दइगु तलब काये मखंगु आयोजनाया कर्मचारीतय्गु खँ वये धुंकाः वय्कलं थुज्या थथे धयादीगु खः। मेलम्ची खानेपानी आयोजनासं 61म्ह कर्मचारीं साउन लाःनिसें आः तक काये दयेमाःगु पारिश्रम काये मखंगु धासें कर्मचारीपिन्सं लः पथान्तरय् ग्वाहालि मयाःगु ख्याच्वः नापा बीगु खः। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी व प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां जनवादी गणतन्त्र चीनया पूर्व राष्ट्रपति जियांग जेमिन मदुगु लिता कयाः बिचाः हाय्कादीगु दु। राष्ट्रपति भण्डारीं पूर्व राष्ट्रपति जियांग मदुगुलिं चीनया राष्ट्रपति सी चिनफिङयात म्हिगः शोक हसना छ्वयादीगु परराष्ट्र मन्त्रालयं धाःगु दु। वय्कलं हसनाय् पूर्व राष्ट्रपति जियांग मदुगुलिं नेपालं छम्ह सच्चा व प्रतिष्ठित पासा तंके माःगु न्ह्यथनातःगु दु। थथे यानाः प्रधानमन्त्री देउवां चीनया राज्य परिषदया प्रधानमन्त्री ली खछ्याङयात थःगु शोक हसना छ्वयादिसें पूर्व राष्ट्रपति जियांग नेपालया परममित्र व शुभचिन्तक जूगु न्ह्यथनादीगु दु। प्रधानमन्त्री देउवां नेपाल व चीन दथुइ ताःइलंनिसेंया सौहार्दता, मित्रता व ग्वाहालिया स्वापूयात धिसि लाकेत मदुम्ह पूर्व राष्ट्रपति जियांगं थ्यंकादीगु योगदानयात ल्वःमंकादिल। नवलपरासी बर्ताघाट सुस्ता पूर्वया दौवादी जूगु जीप झाँकाय् म्हिगः प्यम्ह मनू सीगु दु। दलदले थासं डेट गाउँ वनाच्वंगु जीप हुप्सेकोट गाउँपालिका 5 दौवादीया कान्छी पानी लिक्क बिहिबार सनिल झाँका जुयाः उपिं मनू सीगु खः। दुर्घटनाय् लानाः सीपिं बुलिङटार गाउँपालिका 6 या 60 दँ दुम्ह होमबहादुर राणाभाट, बुलिङटार 5 राईकोटया 67 दँ दुम्ह मनशवा बराल, बौद्धि काली गाउँपालिका 2 या 28 दँ दुम्ह केशरी दराई व 58 दँ दुम्ह यामबहादुर ठाडा जूगु प्रहरी उपरीक्षक भुवनेश्वर तिवारीं कनादीगु दु। दुर्घटनाय् लानाः घाःपाः जूपिं मेपिं च्याम्हसित चितवनय् वासः याकातःगु दु। घाःपाः जूपिं चालक दुर्गा बहादुर वीरकट्टा, फुलमाया कुमाल, सुनिता राणाभाट नापंपिन्त वासः याकाच्वंगु धाःगु दु। धनगढी सडक दय्केगु ज्याखँय् ब्वति काःगु छ्यलातःगु ग्रेडरया ठक्करं छम्ह ल्यासे मचा सी धुंकाः ब्वलंगु तनाव नियन्त्रण यायेत स्थानीय प्रशासनं म्हिगः सनिल 7 ता इलंनिसें मेगु आदेश मवइबलय् तकया निंतिं निषेधाज्ञा जारी याःगु दु। जिल्ला प्रशासन कार्यालय कैलालीया सूचना अधिकारी शिवराज जोशीं पूर्वय् धनगढी उपमहानगरपालिका 1 या फुलबारी बस बिसौनी, पश्चिमय् वडा नम्बर 4 या रातोपुल, दक्षिणय् वडा नम्बर 1 व 2 या हुलाकी राजमार्ग व उत्तरया वडा नम्बर 5 या सामुदायिक प्रहरी सेवा केन्द्र दुनेया लागाय् निषेधाज्ञा जारी याःगु कनादिल। पञ्चोदय मावि धनगढी कक्षा 8 या आखः ब्वनाच्वंम्ह चेतना साउद ग्रेडरया ठक्करं म्हिगः सुथय् सीगु खः। आः देशं पिनेया बुखँ। भारत विश्वया प्रमुख विकसित व उदयमान अर्थतन्त्रयात स्वयागु रणनीतिक बहुपक्षीय मञ्च G20 या औपचारिक कथं अध्यक्ष जूगु दु। जलवायु परिवर्तनया कारणं विश्वं फयाच्वनेमाःगु हाथ्या न्हंकेत व जलवायुजन्य हाथ्या बुलंके मबीगु धखय् भारतं विशेष जोड बिया वयाच्वंगु दु। वंगु ला इन्डोनेसियाया बाली पूवंगु समूहया 17 कगु शिखर बैठक न्हंकेगु लसताय् इन्डोनेसियाया राष्ट्रपति जोको विडोडों भारतया प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीयात म्हिगःनिसें अध्यक्षता यायेगु यानाः समूहया प्रतीक चिं लःल्हानादीगु खः। रेडियो नेपालं नेपाल भाषा समाचार पूवन। सुभाय्।